उन्हनि जी कुर्बानी कई आहे। चलो उन ॻाल्हि खे छॾियो। इमरान खान जो फ्यूचर छा आहे? इमरान खान जी औलाद हिन मुल्क में आहे न? इमरान खान जी घरवारी हिन मुल्क में आहे न? इमरान खान जी सां हिन मुल्क सां हमदर्दी कहिड़ी आहे? अॼु पेट्रोल जी क़ीमतूं तव्हांजे साम्हूं आहिनि। मां नथो सम्झां को ग़रीब माण्हू अफोर्ड करे सके थो। अच्छा सर, तव्हां असांजे वक़्तु ज़मीनदार बि आहियो, आबादकार बि आहियो। पाणीअ जी खोट थी वरी हाणे भाण जा रेट वधी विया ऐं महांगाई जेको किन बोतल मां निकिरी आयो आहे। अहिड़ी सूरत हाल में तव्हां सिंध जी सूरत हाल खे कीअं था ॾिसो ऐं माण्हुनि खां ॼण रड़ी निकिरी वई आहिनि अहिड़ी महांगाई? साईं, मूं तव्हांखे सवेर अर्ज़ु कयो त कंहिं मुल्क जा खे कमज़ोर कबो आहे त उन जा एसेट्स आहिनि। हे IMF के स्टेट बैंक भी IMF के हवाले, ही रेट्स भी IMF जे करे था थियनि कि जेका भी ॾिसो न, असांजो मुल्क जेको आहे एग्रीकल्चर बेस्ड कंट्री आहे। सिंध जो 60% जेका अचे थी उहा ज़राअत खां थी अचे। सॼे मुल्क जी ज़राअत तबाह कई पई वञे। छो कई पई वञे? छो रेट्स न पिया? अॼु बि सिंध गवर्नमेंट अॻु में ई कणक जो रेट ॾेई चुकी आहे जेको सॼे 3 सूबनि खां वधीक आहे। असां पोएं साल बि वधीक ॾिनो आहे, हाणे बि असां पंहिंजे आवाम पंहिंजे ॿाहिरनि खे वधीक ॾींदासीं। पर ॻाल्हि चवण जो मक़सदु आहे त हीउ हिकिड़ो नाअहल माण्हू आहे। नाअहल माण्हू जे हथ में मुल्क जी वंग ॾिनी वई आहे जंहिंखे का ख़बर ई कान्हे। हिकिड़ो माण्हू सुबुह जो उथी बयान थो ॾे, यार मूंखे ख़बर ई कान्हे त मुंहिंजो इहो TLP जो धरनो आहे। TLP वारनि तव्हांजा केतिरा माण्हू शहीद कया? वरी बि तव्हां साॻा उन्हनि सां गॾु इस्तेमालु नालो ई कढी। अच्छा सर, हाणे सिंध हुकूमत वटि जेके पंहिंजा अख़्तियारात आहिनि उन त वरी बि सिंध अंदरि महांगाईअ खे कंट्रोल करण लाइ कहिड़ा उपाउ सब्सिडी तॾहिं थिए त जॾहिं NFC अवॉर्ड असांखे प्रॉपरली मिले। असांजे NFC अवॉर्ड में 30 खां 35% कटौती कई थी वञे। उन सां गॾोगॾु डेवलपमेंट बि करणी आहे, उन सां गॾु सब्सिडी बि ॾियूं त सूबो कीअं हलाइजे। उन्हनि जाणी वाणी कयो आहे न साईं। ऐं भला KP खे पूरा पैसा मिलनि था, पंजाब खे पूरा पैसा मिलनि था, बलोचिस्तान खे पूरा पैसा। असां सां इहो माइटली मां जो सलूक छो आहे? असांखे NFC अवॉर्ड में पूरो शेयर छो नथो मिले? इंशाल्लाह पाकिस्तान पीपुल्स पार्टी तव्हांजे साम्हूं आहे। जेके नारा हणंदा हुआ त ख़तम थी वई पंजाब में, अॼु उभरी आई आहे। अॼु पंजाब जा रिज़ल्ट्स तव्हां वटि आहिनि। टर्नओवर घटि हुयो, इंशाल्लाह ताला पंजाब जो फ्यूचर बिलावल साहब आहे, सिंध जो फ्यूचर बिलावल साहब आहे, पाकिस्तान जो फ्यूचर बिलावल साहब आहे। जेसीं ताईं इंशाल्लाह नेक्स्ट इलेक्शन दमादम मस्त कलंदर करे विढ़ंदासीं। ऐं मां इमरान खान खे हिकिड़ी ॻाल्हि कयां थो, महिरबानी करे 5 साल पूरा करे वञा। ईअं न वञे त पोइ न चइजां त मूंखे मज़लूम करे छॾियईं। हे साल असां पाण खे सहंदासीं, पोइ PTI वारा